संगवारी मन ला राम राम, जय जोहार। अउ का बुता होथे भाई ये समय गा? बड़ दिन होगे नइ दिखे हस। अरे का बतावं गा, वो लइका है ना, वो चार अउ लठुरवा रख रहे हे संग म, है ना? हाँ, वो लफाड़ू कस। बढ़िया पढ़े लिखे म कतका होशियार रहिस गा, कतका वो समय मेहनत करे। अरे 12वीं म तो ना, जब वो टॉप आई त मर गा, अरे गदगद मारे खुशी के बाबू, मैं का बतावं। अब का होगे त ओला, अब वो कॉलेज गईच, नॉलेज बढ़ही कहिच, अउ उहाँ तो गए, ए मेर ले ओ मेर होगे लइका हा। ओकर चार झन, वो चार जंवरिहा के धर लेथे, अउ बिहनिया बिहनिया ले खा पी लेथे बोरे बासी ला, अउ दबाथे भैया वो फटफटी ला, फट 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 फट, अउ निकल जाथे। कभू उहाँ ले आथे तो 1 क्विंटल धान ला बेच देथे, कभू नहारी ला बेच देथे, कभू पैसा धरे हस का दाई कहिके मांगे लागथे, अउ नइ देवंव तो मार गारी के उपतान अउ झगड़ा मता देथे। अउ का का वो भैया वो खेलत रथे गा उन गा, अइस का का खेलथे, कथे, मैं एकदम लखपति बन जाहूँ, तोर से कई गुना कमा देहूँ, तोर से अतका कमा देहूँ, तैं जीवन म का कमाए, तैं गंवारी कर दे अपन जीवन म। हाँ रे बाबू, हमन पढ़े रहेन गा, वही 10वीं 12वीं अपन पढ़ाई समय ले, त हमू मन ठीक से नइ पढ़ पाएन ना, त अब घर के खेती काला करेन गा। अब हमन सोचेन भाई, हम जीवन म ये खेत जोतत हन, नांगर जोत्ता बन गए हन गा, ये नांगर जोत्ता म लइका मत रहे, कुछ पढ़ लिख जातीच बाबू, कुछ बन जातीच, कुछ धंधा पानी खोल लेतीच या कुछ नौकरी चाकरी कर लेतीच। आजकल तो सरकार बड़े बड़े कतका कतका के कंपनी भी खुले खुले हे ना। हाँ, अब वो लइका ल कथों तो हमी ल चुप करा देथे ददा। हाँ, अब वो धर ले चार झन लफड़ुआ हे, अउ लफाड़ूगिरी करत रथे, कुछ कहिबे त आगी बरसात हे, कुछ कहिबे त आगी बरसात हे, अउ आगी खात हे, वो अंगरा मुतत हे बाबू, मैं का बतावं गा। हाँ, है ना, मोला तो कोनो टाइम लगे लागथे कि मैं ये लइका के ना पढ़ा लिखा गलती कर पा रहेंव। यहू नांगर जोता दे, धराते, त त त कहतीच, अउ लेसा जातीच एकर, जब वो घाम धूप पानी में जब जातीच ना, घाम मझनिया अउ चुचुआत पसीना में आतीच, त एक कुरो धान के बेचाई म ना, तब ओकर अदरमा फाटे लागतीच बाबू। पर का करबे, कमाए तो हमन हन गा, हैं? हम लंगोटी पहिन पहिन के कमाए, अउ वो टोपी पहिन पहिन कुड़वाए लगिच। ओहो, बड़ा चिंता के बात होगे गा। का रे, का, कति ले बताई बाबू, कति ले बताई गा। कुछ रस्ता पानी होय त तहीं बता डार। अब मैं रस्ता पानी तोला का बताहां भाई, वो लइके लंग भेंट भलाई होतीच ना, त गोठियातेंव वो लइका लंग। मैं पूछतेंव भाई, ते का करत हस, कौन से काम करत हस, जेमे चार झन लफाड़ू के जरूरत पर गे? तोर जय जयकार करइया ये लइका मन एकर सेती हे कि तोर खात पियत हे अउ खात पियत मेछरात घूमत हे अभी, है ना? अउ ये गर्व जब घंटी बंधा जाहे ना, तब फिर वो समझ में आहे, जब वो मंगाहय सामान, जब लइका ह मस्त सामान ये होहय, वो होहय, तो कही, बाबू, तैं वो दिन मोला दू चटकन देते नहीं गा, मैं जब खराब रस्ता में रेंगत रहेंव, त सुधर जाय रहितेंव। यही बात तो के तो अलकरहा हे। मारत हस त नइ बनय, अउ नइ कहत हस त नइ बनय, दुनोच कति ले हमीच मन दोषी कहलात हन बाबू। हाँ, पर का करबे, आजकल के लइका मन ना, उहू जमाना म अइसने कोनो कोनो रस्ता ल भुला जाय, भटक जाय, तो हो जाथे। तो एक काम कहिबे अपन लइका ला कि बाबू, अब तोला पढ़ा लिखा दे हें, तो डेना पखरी जाम गे, तो आसो तोके जेन पढ़ना हे, जेन काम करना हे, जेन ट्रेनिंग लेना हे, जेन प्रशिक्षण लेना हे अउ जेन धंधा पानी खोलना हे, तेकर बारे में तैं 6 महीना ले जा पता कर ले। अउ आघू साल से ना तोला फूटी कौड़ी नइ मिलय। खाबे पीबे अउ मोर संग खेती खार जाबे, मोर संग खेती खार जाबे। अउ तब ओ ना, जब ओकर चेत भेत आहय, जब खेत में जाहय 4 दिन, त ओकर समझ में आहय। हाँ, अउ कहूँ यदि कहूँ ओकर अकल आ, ओकर तैं संगी साथी के बारे में ना कुछु एती तेती मन सन मत गोठियाय कर, ओ अउ ज्यादा भड़क जात हो। हाँ गा, भड़क जाथे भारी, एकदम लोखन के संगी हो गए, भारी लोखन हो गए। हमन ओकर बर गए, बस आ गए हन, वो तो लोखन के संगी हो गए। का करबे, दोष लइका के नइ हे, समय हे ना, कोनो जोने लइका मन ला उसने भटका देथे, अउ जब संभलथे ना, तब तक बहुत देरी हो जा रथे का, का करबे। त तोर बाबूच ले ना अतकेच कहिबे कि अब तोका पैसा कौड़ी मोर तरफ से बंद रे बाबू, तोका जेन भी करना हे एक पइत करिहौं, धंधा खोल ले, कुछु कर ले, अउ पढ़ाई करना हे तो कौन पढ़ाई करबे मोला बता दे, अउ सब चीज अब जानकारी अब मोला देबे, तभे तोला दू पैसा मिलही, चाहे तोला आँव कर के काँव कर के, तोला अच्छा लगे कि बुरा लगे। अब तोके जेन करना हे कर, नहीं तो मैं तोर बिहाव बर ला कर दे हँव। अउ अपन दुनों मया परानी रहे करिहा अलग से, कमाहा, खाहा, गुलछर्रा उड़ाहा, कुछु करत रहिहा ददा। अउ जय राम जी की। अइसे कहि के ना, बने छाती ला कड़ा करके कहि लेबे, डराबे मत, नहीं तो फेर पोलपोला जाबे तहीं ह। तहीं तहाँ फेर ओती, अरे वो लइका के ओतका करजा हे गा, त वो खेत ला बेच दँव गा, वो लइका के ओतका करजा हे गा, त वो खेत ला बेच दँव गा, वो लइका के ओतका करजा हे गा, त वो का कर दँव गा। अइसे कहत कहत तैं बिगाड़ डारे हस ओला। हाँ, अउ कुछ बात नो हे। पहिली दिन ये गलती नइ करिस, उही दिन खिंचाता दे दे रहिते, अउ कह देते, "बस, गलती होगे तेन होगे, अब दोबारा नहीं होना हे। चल काम म पकड़, ये काम ला कर, त मिलही भात बोरे हा, नहीं तो धर ठेंगा, उठ रेंगा रे बाबू, जहाँ तोके जाना हे, जा। भगवान तहूँ ल दू डेना पखरी दे के पैदा करे हे अउ महूँ ल जनम दे हे। तहूँ अपन कमा खा, महूँ अपन कमात खात हँव।" थोकन कड़ा कर ले रहिते ना, तो आज ये नौबत ह नहीं आ रहितिस। हाँ, अउ अपन वो मया के मारे ना, ओला तो निचट बिगाड़ डारे। हाँ, ये मया नो हे, ये ना जी के जंजाल हे बा। तो आजकल ना थोकन ज्यादा मया करे करा, प्रेम करना, मया करना ह बिगाड़ना नहीं होय, पर तैं ह ना ओला ज्यादा बिगाड़ दे, बिगाड़ दे। अब रोवत हे तो रो ददा, हे? हाँ, वो दे तोर बाबू आगे कति ले। हाँ, कहाँ गए रहे गा? बस घूमे गए रहे हँव भैया, घूमे गए रहे हँव। अच्छा, हाँ, बने घूम घाम के आ गए। हाँ, तो कुछ कोई काम धाम में लगत हस का? अरे वो काम में देखे तो मन नहीं आइस, वो काम का देखे तो मन नहीं आइस, उहू काम का देखे तो मन नहीं आइस। ओकर इहाँ गए तो ओकर तनख्वाह पसंद नहीं आइस, ओकर इहाँ गए तो सेठ मोला पसंद नहीं आइस, ओकर इहाँ गए तो वो कारोबार ओकर अच्छा नहीं लगिस मोला। अरे अब वो मैं बहुत घूमत हँव का। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। तो एक काम कर ना, तैं ह ना कौशल विकास केंद्र खुले हे हमर भारत सरकार के, उहें जाके ना तोर में कौशल हे यदि, तोर में खूबी हे यदि, तोर में हुनर हे यदि, तो जा उहाँ प्रशिक्षण ले ले अउ सरकार ह फिर लोन वोन दे दुआ देथे, तोर दुकान धंधा खुल जाहे। एती ओती भटक भुटका मत। सरकार के बहुत कन योजना, राज्य सरकार के बहुत कन योजना, केंद्र सरकार के बहुत कन योजना, है ना? कई कंपनी मन हुनर वाला लइका मन के लेथे गा बाबू। अउ सरकार के कतका प्रतियोगी परीक्षा, छोटे छोटे परीक्षा, कई प्रकार के परीक्षा। अरे कोनो म तो किस्मत आजमा ले गा, कल सब हाँसही गा, कल तोरे लइका तोला हाँसही, अपन ददा के कमाई में गुलछर्रा उड़ात रहिस, अपन का कमाइस, हैं? त तोर लइका ह तक तोला कही कल कि अपन तैं का कमाए रे ददा, हैं? अपन ददा के कमाए में गुलछर्रा उड़ा ले हे तैं। बड़ा फजीहत बात होहे बाबू, अच्छा नहीं लगे ना। हाँ, त कल से ना देख ताक ले थोड़ा ठंडा दिमाग से, हाँ, ताकि तोर लइका काल मत हाँसे तोला, है ना? हाँ, तो फिर जब तोला काम धंधा मिल जाहे ना, तो बताबे, हमू जाबो, देखबो, दू चार लइका के देखाबो, देख बाबू, देख, देख काम करथे का, देख ले कहिके, हाँ, वो दू चार लइका तक काम में लग जाहे। अउ जेकर संग तैं घूमथस ना, हाँ, उहू ल काम में लगा ले, थोड़ा मेहनत करही, दू पैसा आहे ना, तो अच्छा बात हे गा, अपन हाथ दू पैसा रथे ना, तो अच्छा लगथे। हाँ, दाई ददा ले कब तक रहिबे तैं ओकर, कब तक ओकर खांधा में बइठ के तैं बाजार घूमत रहिबे, है ना? हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक हे बाबू, राम।